कन्या सासुराशी जाये, माघे परतोनी पाहे। जना छोरी अंग सासरेन जावच, होटो देख देखन रोवच। जना वायारे वेळे पर ससरो जमईरे हुड्यांग हात जोडन हुबरे जावच। हावनी। कोनी काई? जना वाट लगाव सारी, वाट लगाव सा मामा। अब आपण जर येतुडू आपणे घरे माईती भार काढे, तो छोरार याडी छोरार गळेर माई पडच। पडच नी। येतुडूर याडी येतुडूर गळे माई पडच। पडच, पडच। अन रोवच। हावनी। रोवच न काई कचू? काई? रोवच न काई कच? हानू के पर प्रकाश मामा कोण भांडत भिनके ठाव करे पर। हा, हा, मी क्यों? पण छोरार याडी कच कोणी वात करे जा काई? छोरार याडी, येतुडूर याडी, येतुडूर गळे माई पडच अन रोवच, काई कच? नवमीन नव दन वा। पेटेमा वगई रे बेटा ओ, दुःख मत देस लडको, सासरा नवज नाडीरो दूध परई रे बेटो, दुःख मत लडको। उ याडी बेटान जतावच, उ याडी बेटान जतावच, बेटान समजावच। 9 महिना 9 दन मधून गर्भेर माई वसे, आज जसं आपण बाळारे पर आनंद मनारे जानी। हो, ई छोरा जर मोटो वेगो, हो, तो याडी बापेर बाळार चार नानी भेन। भजने बद्दल देणगी बाळार बूड नानी भोजाबाई गुलाब राठोड, ये बी बाळार बी नानी न मार बी नानी छे। उनूरे साथो साथ हमारे लिंबाबाई काळू राठोड, लिंबाबाई काळू राठोड, ई सुद्धा बाळार नानी, हमार नानी। आणि उंदुरे साथोसाथ पुतळाबाई नामदेव राठोड, ई सुद्धा नानी। आणि सौभाग्यवती रंभाबाई गोविंद चव्हाण, ई सुद्धा बाळार ये बुडी नानी छे। नानीर याडी छ, नानीर सासू छ, नानीर फुफी छ। नानीर हानुच छ नी मामा? बाळार याडी नानी। हो, कारण शेरे सामुती मंडळीन 100 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। जसो बालबच्चान याडी समजावच। जो ये घरेर माईती जे बेटी काढेर छ, आपणे घरेर माईती जर बेटी काढेर छ तो बाप 100 वणा विचार करच। वा। 100 वणा विचार करच। विचार करच। हाव नी। जना जमाईरे हुड्यांग ससरो हात जोडून हुबरे जावच। वा, वा। ई छोरी छेनी, ई मार कळजो छ। जरूर। ई मार कळजो म तारे हातेर माई देरो छू। हानु समदीरे कन इनवणी करच, जमाईरे कन इनवणी करच, आणि जमाईरे हुड्यांग ससरो हात जोडून हुबरे जावच। कारण आखी माई आसू लेन बेटी चाली सासरेना। आखी माई आसू लेन बेटी चाली सासरेना। बेटी म्हणजे कळजो बापेरो। कळजेन दुःख मत मारे, कळजेन दुःख मत। बेटी आपणे घरेर माई काई काम करच, बेटी काई रच, बेटी काई विषय रच। जेर घरेर माई बेटी छ ओर घरेर माई लक्ष्मी छ, जेर घरेर माई बेटी छ ओर घरेर माई लक्ष्मी छ, ई खर वात छ। कारण बेटी वेती ती मारे घरेरी शान। बेटी वेती ती मारे घरेरी शान। देरो छू ओन पर घर वळान। दुःख मत दीजो मारी बेटीन, बेटी समजन वगा लीजो ओन। मारो आंगणो सुनो रेगो आता। कळजेन दुःख मत मारे, कळजेन दुःख मत। बेटी वेती ती मारे घरेरी शान। बेटी वेती ती मारे घरेरी शान। बेटी समजन वगालिदो वोन। मारो आंगणो सुनो रेगो आत। कळजेन दुखामत मारे, कळजेन दुखामत। जे टेमेन भजन बणाय तो खूप काई मन कठोर करताणी बणाय, काई केरो छ। अब भजन बणायेर टेमेन कैलाश मामन आज आवडा दुःख वाटरो तो, हमार पवार मासान कतराकन दुःख वाटो हुये। कारण की नानकीती मोठ ओर घर वेगी, वायार वेळे पर छोरीन आत लाय ते, अन वाया किदे। कारण बेटी वेती ती मारे घरेरी शान, देरो छू वोन पर घर वळान, दुःख मत दीजो मारी बेटीन, बेटी समजन वगालिजो वोन, मारो आंगणो सुनो रेगो आत। कळजेन दुखामत मारे, कळजेन दुखामत। भजनेबद्दल लई देणगी हमारो काकाश्री विठ्ठल आचारी राठोड काकारे समती मंडळीन 51 रुपया, गणेश श्री हरी राठोड छोरारो मामा एनोरे समती 51 रुपया आणि नवल वसंत राठोड हमारो भाई एनोरे समती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद। उनोरे साथोसाथ प्रवीण सोपान जाधव छोरारो डॅडी। हो, छोरारो पप्पा। अब पप्पा केर के मी अब डॅडी केलं, नी छोरा थोडी पप्पा कर। हो, छोरारो पप्पा आणि प्रियंका प्रवीण जाधव, छोरार मम्मी, मम्मी आणि पप्पारे समती 501 रुपया देणगी, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। कारण भजनेर माध्यमेती किंवा मामा काई बेटी वेती ती मारे, हो, घरेरी शान, देरो छू वोन पर घर वळान, दुःख मत दीजो मारी बेटीन। दुःख मत दीजो मारी बेटीन। बेटी समजन वगालिजो वोन। मारो आंगणो सुनो रेगो आत। कळजेन दुखामत मारे, कळजेन दुखामत। अबेताणी भी हमारे प्रियंकारे सासरेर माईती पप्पा मन कोई भांडे छ करन फोन कोनती आय छ, पप्पा मन कनाई पामणो गाळी दिनो छ करताणी फोन कोनती आय छ। आप नेहमी करता हम सोबत राचा कैलाश मामाना। पण आजे ताणी भी प्रियंकार फोन हानू आय कोनी छ। हमार घरेम कोई रिसारे छ करन छेनी। ओन कच घर गोकुळे सरीको। अन ओन कच बोडीन बेटी नाई वगाणो। हो। नतर घणे काही लोक बोडी वगाव छ। काही? घणे काही लोक बोडी वगाव छ प्रकाश मामा। शेजाणी पाजाणी केस तर कळेनी। काई मांदी तार सासू बोल री थी, एक एक जारेर दीदी टकड़ा। हावनी? वसे घर रच कती कती। पण हमारे प्रियंकान अबे ताणी सासूरोई सासूरो छे, ससरेरोई छे, जेठ जेठाणी तो बिचारे जस काही मोठ भाई मोठ भेन रच वसेच छ। सारी परिवार आनंदेर माई छ, नणद नणदोई आछे छ। मार भ्या एक भजनेर माईती के मेलो छ। आछे रेणु घरेम भाई भाई रे, देवर भोजाई नणद नणदोई। वसोच घर मिठो दाग छ उनरो करन। हो, अंग भजन देखा काई। हा, आखी माई आसू लेन बेटी चाली सासरेन। आखी माई आसू लेन बेटी चाली सासरेन। बेटी म्हणजे काळजो बापेरो। काळजेन मारे आंगणेरी वड चालीची मणी, चिव चिव आब मन आटयाव कोनी। बचपणेती रमी आंगणेम देखन बापेन आव जाव कन पाळी लान दच बापेरे हात। काळजेन दुखामत। आव कोनी। बचपणेती रमी आंगणेम, देखन बापेन आव जाव कन, पाणी लान दच बापेरे हात। काळजेन दुखा मत मारे, काळजेन दुखा मत। मारे। काळजेन दुखा मत मारे, काळजेन दुखा मत। ओ। मारे आंगणेरी वड चाली चिमणी, चिऊ चिऊ आब मन आट आव कोनी। बचपणेती रमी आंगणेम, देखन बापेन आव जाव कन, पाणी लान दच बापेरे हात। काळजेन दुखा मत मारे। काळजेन दुखा मत। बाप कतराई बी काम करन आये द, बाप कतेती आये द, भारती जरी घरे आन बेसगो, ऊ छोरी बारकीस रे द, मोट रे द, नकळता रे, तरी बी बापेर हातेर माई पाणी लान दच। जे नऊ भेनेरो भाई छ, दी बेटीरो बाप छ, पण आज पूछन देखो बेटीर किंमत काई छ, काई छ सुभाष भ्या? हो। दोपेरे टाइमेन मन फोन लगा मेलो एक दन अन केरो, उज्या घरे रेणु क न रेणु असो वाटच के लागो। जनाती छोरीर वाया कर दिनो छु, जनाती घरेर माई टकू असो वाटेनी, का वाटेनी? बाल बच्चा कोई कन रेनी, घरेर माई दी जारच। एकच एक छोरा छ, ऊ भार शिकेन छ, नोकरीन लागो छोरा भार चलेगो। छोरी नूर वाया कर दिनो, नऊ भेन असे आनंदेर माई छ। काई छ? कोनी काई? एकना जर बेटी वळा दिने, तो बापेरो आधार कम वे जावच। याडीरो तो वचच, पण बापेरो ही आधार कम वच। जन हमारा कैलाश मामा भजनेर माध्यमेती कर, मारे आंगणेरी वड चाली चिमणी, चिऊ चिऊ आब मन आट आव कोनी। जन बेटी नानकी जर पप्पा, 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 पप्पा करू करूच वरती परती। हो। तो काई चिमणी बोलरी बी है। कोनी काई? बापेर हातेर माई पाणी लान दिनी, तो बापेर मनेन आनंद वे जावच। करताणी। हो। अतराज कोनी काई कच? शेत करी म जमाई रे हुड्यांग, जमाई रे हुड्यांग, बाप हात जोडून हुबरे जावच। आणि जमाई रे कन इनवणी करच। हो, जमाई रे कन इनवणी करच, जमाईन प्रार्थना करच आणि जमाईन कच, काई कच? शेत करी म बाप छू ओरो, काम कोनी कीदी लाडली खेतेरो। कोनी गी लाडली कनाई तडकेम, कोनी भिजाई ओ पाणीम, पाणी तडकेम मेलेस मत। काळजेन दुखा मत मारे, काळजेन दुखा मत मारे, काळजेन दुखा मत। शेत करी म बाप छू ओरो, काम कोनी कीदी लाडली खेतेरो। कोनी भिजाई ओ पाणीम, कोनी गी कनाई उ तडकेम, पाणी तडकेम मेलेस मत। काळजेन दुखा मत मारे, काळजेन दुखा मत। मारे काळजेन दुखा मत मारे, काळजेन दुखा मत। हो, जरी म छोरीरो बाप कच, जरी म शेतकरी हूँ, कनाई मार छोरीन तडकेम मेलो कोनी, कनाई पाणीम भिजाय दिनो कोनी, तो तमारे कन हात जोडन कूछू, मार छोरीन कनाई पाणीर माई मत मेलजो, तडकेर माई बार मत काढजो। हो, अशा प्रकारती छोरीरो बाप हात जोडच आणि कच, काई कच? हो, बाप हात जोडन कच जमाईन, पेटी छेती कोनी कळजो देरो छु म तोन। मत दुखायस मारे कळजेन, आब आधार तमारो छ वोन, सुख दुख तमारे हात। कळजेन दुख मत मारे, कळजेन दुख मत मारे। कळजेन दुख मत मारे, कळजेन दुख मत। अहो, अशा प्रकारे ते हमारे कैलाश मामा सुंदर असो वर्णन कर मेलो छ। जना जमाईन कछ, हा, बाप हात जोडन कछ जमाईन, बेटी कोनी कळजो म देरो छु तोन, मार छोरीच कोनी, ई मार कळजो छ। आणि म तार हातेर माई देरो छु। कारण अब आतेती आंग तमारो आधार वोन, वोरो आधार तमनेन। ओर सुख दुख आचो भला से तमारे कन छ। कारण बोलता बोलता आपण वेळ वेगोच काई। बोलू? पाणो अब बोलू, बादेम बोलू? तीसरो काई? वो भजन कधी शिक चले को ढूंढ। हमारे शंभू, वोच भजने मेरो तीसरो चरण डबल बोलणू करता 101 रुपया दिनोस मामा, शब्देन ओलांडतो आहे नी। हा। हमारे प्रियंकारो ससरो, छोरारो दादा, सोपान मामा जाधव, मामारे समिती मंडळीन 101 रुपया दिने, धन्यवाद। कारण जो सुंदर अशा प्रकारे ते हमारे परसराम बापूजी पावणेर वर्णन कर मेले छ। हो, एकच कडी बोलू छु, श्याम भाऊ केणो छ की तीसरो चरण डबल बोलन पाळणे सुरुवात करू छु। कारण, हो, भजनेर माध्यमेती काई? बेटी वेती ती मारे घरेरी शान, देरो छु वोन पर घर वळान, दुःख मत दीजो मारी लाडलीन। बेटी समजन वगाली जोन। मारो आंगण सुनो रेगो आत। कळजेन दुख मत मारे, कळजेन दुख मारे, कळजेन दुख मत। मारे आंगणेरी वड चालीची मणी, चिव चिव आब मन आट आव कोनी। बचपणेती रमी आंगणेम, देखन बापेन आव जाव कन, पाळी लानद छ बापेरे हात। कळजेन दुख मत मारे, कळजेन दुख मत। अशा प्रकारे ते जो बाप बेटीर वर्णन करच आणि छोटोसो पाळणो बोला आणि बादेर म एकच भजन बोलून कार्यक्रम पूर्ण विराम देऊ मामा, कारण मारा आवाज बिघडतो चालू। हो, करू काही पाळणे सुरुवात? आला उभा लाळो लागे दा डोळामा, आला उभा लाळो लागे दा डोळा। हाला उभा लाळो लागे दा। डरे वताऊं छू। बाळा पालणेमा सोजो सोजो रे तू। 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 तू नाटकी घणो करी छी चाळा। माला उबारालो लागे जा डोळा। ए हाला उबारालो लागे जा डोळा। ए धोका दे तू मारो हात सीनागो। धोका दे तू मारो हात सीनागो। धोका दे तू मारो हात सीनागो। गाना गा तू मारो कंठ सुकागो। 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 तू हारी छी रे दिनेरो दयाळान मा। हाला उबारालो लागे जा डोळा मा। ए हाला उबारालो लागे जा डोळा। एका जनार्दनी बाळाए सोगो। एका जनार्दनी बाळाए सोगो। एका जनार्दनी बाळाए सोगो। गवळणीरो मेळो जमागो। गवळणीरो मेळो जमागो। गवळणीरो मेळो जमागो। केरो परसराम चाले दगळान मा। हाला उबारालो लागे जा डोळा मा। हाला उबारालो लागे जा डोळा। या बाळा मा, हाला उबारालो लागे जा डोळा मा। हाला उबारालो लागे जा डोळा। हा, हा। गोविंदेन देखेन आई हालाई गोपी पालेणा। गोविंदेन देखेन आई हालाई गोपी पालेणा। हे गोविंदेन देखेन आई हालाई गोपी पालेणा। हे गोविंदेन देखेन आई हालाई गोपी पालेणा। ए, सारी गवळण घोळा वेगी नंदा घर आई। चारी वडीती घेरा घालन पालणो सजाई। कानुडान देखन डोली, देखन सेन पडगी भूली। काई रमती रमती आई हालाई गोपी। गोविंदेन देखेन आई हालाई गोपी पालेणा। गोपी गवळण घोळा नारायण कराई। काजळ कुंकू केसर टिळा कपाळी लगाई। काने माही कुंडल घाली, देखताणी होटो चाली। काई शृंगार करताणी आई। हालाई गोपी पालेणा। ए कोनुडान देखेन आई हालाई गोपी पालेणा। बोलतो घणा सुरस नाई, नंदा घर बलाई। वा भाई रे। ताल पर नाच राधा गावत अंगाई। बोल, बोल। ए राधा गवळण जसो बोली, जसो काई कोमल बोली। हे तो हालती न डुलती आई। हालाई गोपी पालेणा। हा, गोविंदेन देखेन आई हालाई गोपी पालेणा। बोलतो घणा सुरस नाई, नंदा घर बलाई। वा भाई, वा भाई। ताल पर नाच राधा गावत अंगाई। ए राधा गवळण जसो बोली, जसो बोली। आई हालाई गोपी बाले। गोविंदेन देखन। आई हालाई गोपी बाले। हा, हा। अतरा बोलतो ह्यो।